तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के मोर नया ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत है संगवारी हो। तो देख सकत हो, ये दे दूसरइया दिन हरे खेत के रचई हा, अउ वो खेत तो रचा गे, ऐसे करके वो ब्लॉग में बता रहे हो संगवारी हो। अउ एमे ना ये वाला रचबो, काली जुआर एक कनी बांध के गिस देबे मामन ह बाजार, इस तो हमन ह पहिलीच के चल दे रहे हन। तो आज हरे शनिवार अउ काली हरे एतवार, काली के दिन बढ़ोबो संगवारी हो, सब काम हो जथे। अउ बढ़ोबे ना के दिन महू घर जाहूँ संगवारी हो। अउ सोमवार के दिन माँ भी घर जाही, काबर कि सब काम हो जाही ना, तो जाहूँ ऐसे कहि बोलत हवे। हमरो घर हो गए वो महीना छट्ठी, छट्ठी है संगवारी हो, सब कोई आऊ हमर घर। त इकर घर छट्ठी होने वाला है, ओकर वजह से एकर नतनीन के तो जाही, उनचो काम धाम देखे लगही। तो रबी फसल वाला हन संगवारी हो, हमन ह तो। त इकर डहन डबल प्लान वाला है, डबल फसल वाला, तो जाही काम है भी तो। अब हमर डहन के खतम हो जाही। ये देखे डहन। मात्र ना मशीन। एदे डहन ले वो, एदे डहन ले जाबो। वहाँ कर। नहीं, एदे डहन ले जाबो, एदे। ए रद्दा हरे। तो चलो, ब्लॉग में बने रहो दिन भर के लिए। आज दिन भर पूरही संगवारी हो, एको कनी मत बाँचे, ऐसे करके भैया मन बोलत रहिस हे, सांझ मुंधियार ले ना कमा देबो, ऐसे करके बोलत रहिस हे। चलो देखथन कतना टाइम ले होही काम हा तेला। तो चलो ब्लॉग में बने रहो। अउ ना संगवारी हो, हमर डहन ना बनिहार मन ह 9:30 बजे निकलथे अभी। त बतात हूँ, अउ आप मन डहन के डहन कतना बजे निकलथे, तेला कमेंट करके जरूर बताहू। 9:30 बजे बिना कोनो डहन निकले संगवारी हो। ऐसे तो 9 बजे के रथे, लेकिन सब झन ह 9:30 बजे निकलथे, लगभग लगभग सब डहन निकलथे। खेत के जात ले 10 बज जथे संगवारी हो, अउ जेकर तीर रथे ना, तेकर ह जल्दी पहुँच, जल्दी काम होथे, अउ जल्दी जाके पहुँच जथे, अउ थोड़ा देर से जाथे घर। अउ शाम के ना 4 बजे, फिक्स 4 बजे निकल जथे, चाहे तोर बाँचे ते झन बाँचे, कोई यही नहीं है। एक कन भी बाँचे रही, तेला छोड़ के रेंग देथे संगवारी हो, 4 बजथे तहन। चुपचाप रहनी, ब्लॉग बनात हूँ। तो बाँचे झन बाँचे निकल जथे। एक कन भी एक डंक का बाँचे रही ना, तो ओला छोड़ के बनिहारिन मन ह निकल जथे संगवारी हो। तो आप मन अगर बनिहारिन होहू अउ काकरो घर गे होहू, तो मत छोड़ना, मस्त लू के आना, ताकि ठाकुर भी खुश रहे अउ खुश होके दू चार पैसा चाहे खऊ खजानी हो, ओला देथे संगवारी हो। कोई भी काकरो काम के हेला नहीं नजरअंदाज करे, देथेच। अउ अगर आप मन छोड़ के आहू, तो ओहा कोनो न कोनो डहर ले रिस उतारथे संगवारी हो, तेकर वजह से आप मन ह सचेत हो जाए करो अउ मस्त कमाए करो, ठीक है। तो देख सकत हो, ये देख खेत में आ गे हवन हमर वाला, अउ एती बर ओ खड़े हावे, अउ दे जात हन। अतना बांधिस हेबे मामन ह पूरा, ये दे एक पांत भला ना, ये दू तीन लाइन ला हमन ह लेके अतना दूर ले छोड़े रहे हवन ये जगह ले, अउ एती बर बांधिस हे। अउ एक पांत अउ लइस हेबे, तो टाइम हो गे रहिस हे, 5 बजे गे हन, ऐसे करके बोलथे। तो एदे जगह रखहूँ अनिला, एदे पाल, अउ उतना बचे हे। देख सकथो संगवारी हो, अतना रचा हेबे, अतना बचे हे। ओ डहन खिंचा गे पूरा कौहा तीन ह। अउ अभी पानी पिए बर बैठे हन। अउ ए तरफ खाए खाए के त खा डरे हन, कोसली खा हन। ए तरफ भैया मन ह पानी पियत हे। ए तरफ मैं भी खाबो। कैमरा में काय आ गे? तो संगवारी हो, देख सकत हो, इतना रचा गे हे, इतना हा, ये दे, एती बर खल्लास हो गे हे। ये डहन के डोहरा गे हे। अब वो तरफ के बांधबो, ये दे वो तरफ के बांधबो अउ रचबो। कइसे दिनेश? दिनेश से का कनी गोठियान मोर ब्लॉगिंग। हैं? नी गोठियान। देख सकथो संगवारी हो, ये दे एकर कमई में अब्बड़ कमाथे दिन भर, तेमे छेदा हो गे हे। अउ यहाँ देख रे तो गए चिथड़ी उड़ गे। ये दे, एती को पार दिखत हे। तो देख सकथो संगवारी हो, अभी खाना छुट्टी हो गे हे। हमन खाना खात हन। ए तरफ ये देख सकथो, एती बर प्याज भाजी हे, बर आलू बरबट्टी हे, मस्त खावत हन। खेत में बैठ के खाए के आनंद कुछ और होथे संगवारी हो। एती बर माँ खात हे, एती बर भैया मन खात हे। तो देख सकत हो संगवारी हो, एदे उतिक भारा बंधा गे हे, अउ ओती बर एदे दू चार ठन बांचे हे, तेला बांधत हेबे दिनेश मन ह। ओकर बाद न एला डोहारबो खरही में। अउ बहुत थकासी लग गे संगवारी हो, देख सकत हो हालत ला बहुत खराब हे। तो हाय, एकदम थकासी लगथे। किसानी ह अइसने नइ हो जाए, बहुत मेहनत लगथे, बहुत पसीना बोहाथे, तो ही कंप्लीट होथे। तो चलो ब्लॉग में बने रहो। एती बर कोकड़ा मन ला देखो, एती बर हमर रहर मन जादा नइ हो हे संगवारी हो, देख सकत हो बहुत कम हो हे, पूरा बन बन हाबे, रहर मन कम हे। आन साल ना मेड़ ला बना के रहर ला बोबो। एती बर माँ ह वो पसीना पोंछत हे। चलो ब्लॉग में बने रहो। देख सकथो संगवारी हो, ये दे अभी मैं सीला बिनत हूँ, अउ अभी बढ़ोना भी करना हेबे। अउ आज में ना पूरा कंप्लीट सिरइस हे, ये दे खेत हा पूरा, ये दे देख सकत हो संगवारी हो। अउ आज बढ़ोबो कि मस्त क्रीम पाउडर लगा के आ रहे हो। ओ दे खरही में अभी रचिस हावे, पूरा भारा ये दे सिरा गे हे हमार खेत के नजारा। अब अभी थोड़ा से ना सीला बिनत हावन, बचे हे तेला, तहन बढ़ोबो संगवारी हो। तो कल के वीडियो ला ना, काली एक कन बने रहिस हे अउ बढ़ोए के एक कन रहिस संगवारी हो, तो ना आज कंप्लीट करहूँ, आज एंड करहूँ, ऐसे करके ना आज अउ बनात हाबो। तो चलो ब्लॉग में बने रहो, ठीक है। अभी सीला बिनत हन, देख सकत हो। अउ कई झन मन सीला काला कथे, इसी के कहत होही, मतलब अलग डहन के मन होही ना, छत्तीसगढ़ से बाहर के मन ह, त काला सीला कथे, इसी के नइ जाने संगवारी हो, तो बता देत हों, जो इसे परे रथे ना, ओला सीला कथे। मतलब पूरा सकले ले एदे इसे परे रथे न, ये दे, ये दे बाल हा, तेला इसे बिनथन, तेला सीला बिनई कथे। इही ह ना संगवारी हो, कल के दिन में मतलब अगले साल बोबे ना, तो इही ह करगा बन जथे, तो करगा ल नींदे ल लगथे, तेकर सेती ना सीला बिनथन हमन ह। देख सकत हो एदे। तो चलो ब्लॉग में बने रहो। ए पार ओकर पापा भी बिनही, एती बर माँ बिनत हे, एती बर लइका मन भी आहे आज बढ़ोबो कहिके। ए देख सकथो संगवारी हो, धुर्वी अपन बर्थडे के दिन खेत आहे। एती बर कैमरामैन फोटो खींचत हे। ए दे। जा, ये धान ला पहुंचा खा, ये दे। ते दे जा, के बिन, ए दे बिन, ए दे, एला बिन, चल। चलो। ले न, कहीं बोल रे, कुछ बोल। आज ध्रुवी के बर्थडे हरे संगवारी हो का? क्या ना रे? मम्मी जगह तक का। नहीं? मम्मी जगह तक का। इमे खरही में? नहीं, वो आते वाला बड़े वाला। तो मैं तो कहाथों खरही में कहिके। हाँ। अतना जन बड़े, अतना जन हो हे न श्रेयस, हमर खरही हे। बड़े जन हे न श्रेयस। कितना छोटे हे। ध्रुवी चल ना, अब्बड़ घाम हो गे बेड। ओदे वाला झोपड़ी में जाबो, चल ना, झोपड़ी में। हमर झोपड़ी नहीं करे थी, वो वाला तो हरे। ये देख कहाँ, वो दे। वही झोपड़ी हरे। चल, जाबो। मम्मी चल जाबो, वहीं बैठबो। नहीं बैठन। कब? ए दे संगवारी हो, देख सकथो, ए दे आगी बुगी हो गे हे। अरे, अब फूंक मत, जला नहीं है वो ला। मत कथे ता, मत ना श्रेयस, बात नहीं मानस। ए दे, एती बर बढ़ोवत हन। पूरी चाबू के सबको। पूरी चाबी गधा अपने घाम में। एती बर मुर्रा मिक्सचर फुल। दूध हवे। दूध ला कोन बोलही? मुल्ला मिक्सचर भर। तिही बोल देन ता। का का लान ध्रुवी बता। बोलती बंद। बोलती बंद। दिनेश से हमन के वीडियो बनावे। ओती कर। ओती हो, कोनो जगह होय कर। चल ना दे, का करके अब कैसे करी? दे पानी, दे पानी। बैठ ना ता रे। जूता तो निकाल पगला। वहाँ जूता पहन के घूमते होता है। मैं मम्मी के। मम्मी डाल। पापा, हाँ, तब मैं करूँगी। बहुत खुशी होती है। बाहर, बाहर, बाहर। जल्दी आ गया। जल्दी का तो हुई है। पापा, उसने काबर हो दूंगा। वाह, उसने। बड़ घाम हो। मंत्र पढ़ तब बने। वाह। तो काबर हो जला? अरे मैं जलाऊं। लेन हो गे। घुस ना श्रेयस, ते आगू ले हट। श्रेयस, बात सुने कर। तो पापा जला दे, मैं जलाऊं कह रहा हूँ अगरबत्ती। अरे तो वहाँ पे का जला लेने का। दे, दिखा, मैं जला दूँ। दे, घर पे मैं जला दूँ। उमे छीट ना। छीटा दूंगा। जला ना, अभी मत जला। अभी ले जला। चल, अब मैं करूँ। चल, अभी मैं रखूंगा, मोटा। मिक्सचर अलग डाल, अउ मुर्रा अलग डाल। चल, दू ठो निकालो हमें। बने केहे करना भाई, बाढ़बे भगवान कहिके। चला। रुक जाओ, तो कुछ देखो। डेढ़ हाथ के। कज्जर जुड़ा दही त। गुलाल लगाबो। ए, हूम देबो, हूम देबो। लाइट में चार्ज नहीं। हाँ, हम इधर है बेटा, दिया में जला जा। तब सबो माचिस सिरा जा। दिया में जला, दिया में जला। चप्पल त निकाल ले रे, टूटा भोकवा। दे, हम डालू, हम डाला। अरे दादा। दिया बता ना। घुचो ना रे, मोरो ल तो बनात हे। ए धरो, कचकन एक बचे हे। पूरा हवा आथे। अरे यार। पानी। धोए नहीं हमन हाथ ला। मेरा दिया का जलाओ। हट, हट, अब मोरो डालना। हट, हट, दूध डालूं, दूध। मैं चल नहीं डाले हूँ। आन तहू मन दूहू का? देन, देन। दे दे ना। दे दे। ओका नहीं डाले हूँ। अच्छा तो तो देख सकथो संगवारी हो, ये दे हमर नरियर भुज्जन हेबे अउ अच्छा हेबे, अउ आधा ल वहां धरे हे, ये दे पूरा ये दे भुज्जन हेबे, ये दे। जब बांट दे हमने। निकालही तभे त बांटूं वो। अरे यार, इधर भर तो। दिखा। भर नोनी, ओ कपूर ला भर डब्बा में। गंवा दे। हाँ, रोवत रहा। तो संगवारी हो, देख सकत हो, एदे बढ़ोना हो चुके हावे एती बर, एदे, अउ जाबो अब। तो हमार वीडियो ल यहीं पास एंड करथन। मिलबो नेक्स्ट ब्लॉग वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, अउ राम राम संगवारी हो। अउ देख सकत हो, एदे बढ़ोना के नरियर खावत हन, अउ ये तरफ ये ह मिक्सचर खात हे। तो मस्त आप मन के मया दुलार मस्त बनाए रखहू, अउ लाइक सब्सक्राइब नहीं करे होहू तो कर लूहू संगवारी हो। अउ ठीक है, अब खेत खार के काम खतम, मात्रा मिंजाक जाही, अउ मंडी लेगना है धान ला, तहन होगे खेत खार के खतम, अब चना बोबो संगवारी हो। तो मया दुलार आप मन के बनाए रखहू, अउ नेक्स्ट ब्लॉग वीडियो में मिलबो। ठीक है, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम।